खाना तो बढ़िया बना रखा था ना? हाँ, बढ़िया बना रखा था। मीनाक्षी ने बनाया था। हाँ। बात समझ में आ गई बालक। कत्ती जमा जो कह रखी थी ना बिचौला ने, सारी न्यू की न्यू पाई। मेरा तो दे पेटा भर गया बालका की ओर तै, और कम धन की जरूरत थी। ये तेरा भर गया तो मेरा ही भर रहा सै। मौज सै, ना, ना, सही बात सै। हाँ? 16 आने की बात सै। अब तो कापी अर बाहर लेकर के रहना तो इन मेरे धोरै था ना। हाँ, ना, तेरे धोरै रहना, सही बात है। ना, मेरा भी भर गया पेटा बालक, ठीक सै। या, आ गई इसकी माँ। चौधरण। हाँ चौधरण, बता, बोल। बालक किसे लागे? दे बालकां में कोई कसर नहीं, मैं तो जिसे चाहूँ थी ना, हाँ, उसे मिल गए बालक। चलो, जब देख म्हारी ते धन की म्हारै कमी सै नहीं। हाँ। थोड़ा है न्यू मन अगले भाई धन कोन्या, वो मांग म्हारै थी नहीं। ना, सही बात है, मैं भी न्यू कहना चाहूँ हूँ। वो धन ना है, जिसने अपनी बेटी दे दी, सब कुछ दे दिया। ना, ना, जो बिचौला ने बताई थी, एक भी झूठ नहीं पाई। बस ये तो विचार है जो आपके इतने बढ़िया है, ना तो बतेरे ऐसे हैं, अब जो मांग मांग कर लेवे है, ये तो आप ना जी, म्हारी कोई डिमांड नहीं। थारी कोई हो तो भाई, तुम अपनी बता दो। देखिए, हम तो छोरी आले, हमारी क्या होगी? बस मेरी बेटी की सै एक छोटी सी, अक भाई काम चाहे कितना ही करवा ले, पर घर में एसी होना चाहिए। अच्छा, वो हो या तो, हाँ, के बात सै? या तो छोटी सी बात। म्हारै तो घणे दिन का रहा है एसी तो। हाँ। ये तो कोई डिमांड ना जी, बहुत बढ़िया बात है। एसी में रहेगी तेरी बेटी। ना देख, चाहे घर का कराइए चौधरण, चाहे खेत का, चाहे डांगरां का, काम कर देगी एक एक, पर उसका एसी का चाह सै। ना, यो शौक तो पूरा अपने आप बिना कहे भी होवे। चलो, वो तो बहुत बढ़िया। हमने इब ना लेना है। और वो कुछ आपकी डिमांड हो तो बताओ, हम पूरी करांगे। ना, म्हारी कोई डिमांड नहीं, हमने बालक सुथरा चाहिए था और भाई सूर हो, वो हमने अपनी आँख्यां तै देख लिया, म्हारा पेटा भर गया। ना, छोरी में कोई कमी नहीं सै। का पक्का हमारी ओर का। माँ के ऊपर हो बालकां का। चलना ससुर। सही बात है। अच्छा, ले चौधरी। ले चौधरी। आराम तै जाइयो रे, किसी चीज की कोई टेंशन ना करियो। ठीक है चौधरी। ठीक। और अपने फोन पर बतला लेंगे। ना, वो तो कर लेंगे बात। ठीक है। फोन तो आते जाते रहेंगे। चलो। आए, मेरी तो बेटी की एक चाह थी, अक माँ मन्नै एसी आले कै ब्याहिए, एसी आले कै ब्याहिए। ले बेबे, वाए चाह पूरी होगी, छोरी इब तो है ना सुख में चली जागी बे, मेरा भी बुढ़ापा सही कट जाएगा। ए बे, जी सा आ गया, मैं तो न्यू कहूँ इनकी जोड़ी पार तारो राम। क्या कर लिए का काम। आए, नीचे का तो सारा काम हो गया, छात और सा मर गया। ए, एसी। आए, न्यू तो सुना था घरां एसी हो, न्यू तो पहली बार देखा छात पे भी एसी होवे सै। मेरी सासू दे कितनी कामल है, घर घर में के छात पे भी एसी लवा रही सै। ये मेरी सहेली ने बताऊंगी फोन करके, वा कह्या करती ना, एसी लाग रहा, एसी लाग रहा, उन्हें बताऊंगी, म्हारे तो छात पे भी एसी लाग रहा सै। और देखो कितने चाले सै। काल तो सूरज बल्कि न्यू बोला, बेरा ना इस एसी का क्यों हो रहा है, चालर बंद होवे, चालर बंद होवे। इससे तो बढ़िया छात पे ना सो जाते। आए कितना चाल लगा। आए वाए बात सै, सूरज इब ड्यूटी पे चला जा, मन्ने चलाना पड़ जा। हैं, कि मेरी सासू तै के मैं बार बार आग पूछूंगी, कितना चाल लगा, कितना चाल लगा। मन माना वा भी न्यू कहगी, मेरे तै कती गवार बहू आई, मैं पढ़ी लिखी, पढ़ी लिखी करूँ सूं। ए, मन्ने तो किते भी ना दिखता। ए, मेरी सहेली न्यू कहवे थी, अक उस तै रिमोट तै चाल्या करे, मेरे ते बात ध्यान आई। रिमोट तो तले पाओगा, आड़े ते किते मन्ने रिमोट ना दिखता, ना तो इसी भूंडी गर्मी लागे सै कती। थोड़ी आण हवा खा लेती मैं, पर इब तो नीचे जाऊँ सूं, फेर आऊंगी ना, फेर रिमोट लेके आऊंगी। अर फेर सांझ सुनाड़े घूमण आया करूंगी ना, लत्ते लुत्ते सुखाण आऊंगी, झाड़ू काढण आऊंगी, जब भी ना चला दिया करूंगी। छात पर आती सी ठंडक लागेगी कती, घाम में भी गर्मी ना लागे। ये भी बात तो जिसे चाहूँ थी ना उसे आएगी। जमाई काम भी नहीं बताने की जरूरत, सारे न जो तो घणे दिन की रहे सै। एक दिन बता तो पटापट सारे संगवा ले है। अबे वा आदत मेरी कोन्या, ले ठाली सूं तो एक दूसरी धोरै चली जाऊं। जानते के सै, वो अपनी बहू की बताओगी, फिर मेरी बताने की सोचेगी, ना बताऊंगी, कहेगी, ए झूठ बोलै सै। वाह, बस में ठाली हो तो अपने घर में बैठ कर राम का नाम ले ले, जब शांति बन सकै, नहीं तो बाहर तो बुराई आवेगी। ला दो घड़ी लोटूं सूं जी। माँ। हाँ बेटी। लोटी सै? ए बेटी लोटी थी, मखा गर्मी में बढ़िया बाल लाग सै। अरे दो घड़ी लोट जाऊं। ना माँ, ठीक बात सै। आए माँ, तुम अपनी बहू की कितनी सोचो सो। सारे कै एसी लवा राख्या, छात भी ना छोड़ी। अर म्हारी वो रिमोट कित सै? छात पे ले जांगी गई, वो रिमोट तो पाया ही कोन्या माँ, एसी की गेल राख्या करो मैं तो। ओहो बेटी, वो ऊपर तै रिमोट की जरूरत कोन्या। क्यों, अब एसी में चल पड़ेगा? वो डब्बा नीचे वाले एसी का वो है। वो। हाँ बेटी, ताती हवा ने खींच कर ऊपर बगा दे। अच्छा। ऊपर गर्म हवा निकलेगी बेटी उस एसी तै। फिर यो उसका डब्बा है? हाँ, वो पंखा गर्म हवा ने खींचण का है। अच्छा, जो वो रिमोट कोन्या बेटी। अच्छा, जो कमरे की गर्म हवा खींचे, वो ऊपर तक काढ दे है। बालक ने बेरा कोन्या। ए माँ, म्हारा ब्योंत तो कदे था ना। म्हारा तो ब्योंत तो भाई बता बढ़िया कूलर लेने का भी ना था। बावली बेटी, तेरा वो घर ना रह्या, यो घर हो गया, तेरा ही ब्योंत सही। ना माँ, कदे तू न्यू सोचे मेरी बेटी ने ते कुछ भी ना दे, तो माँ मन्ने एसी कदे देख्या ही कोन्या। ना बेटी, मैं सब बातां ने समझूं सूं, मैं कुछ नहीं सोचूं, मैंने तो सोचण की तू फुर्सत देती ए नहीं, जमा सारे काम आगे तै आगे कर ले, मन्ने किमे सोचण की जरूरत नहीं। मैं जिसी चाहूँ थी ना, तू उसी ए सै बेटी। है माँ। मैं तन्ने को मेरे बालकां की जिंदगी दे परमात्मा, बेटी बद्दा आदमी तो दुआ ए देवेगा। ना माँ, ठीक बात सै। बखत तै तू उठ, सारे काम ने टाइम से संगवा ले। और मन्ने के चाहिए, मैं कुछ नहीं सोचती बेटी। ए माँ, यो एसी खराब हो गया कमरे का, यो तो ना रात ने चलावे सै, और सूरज ने बोला, न्यू कहेगा तो एसी ने मत चलाइए, और रात ने भी नींद आ जा ना तो बंद हो जा है, फिर न्यू कह तो खराब हो गया। ओहो, छोरा बंद कर देता होगा। बेटी है। हाँ माँ। खराब हो रहा सै तो मैं कह दूंगी सूरज ने, किसी ने बुला के दिखा देगा। हाँ माँ, देख। और ना ठीक होया तो मैं नया ल्या दूंगी। ए माँ, बेटी, तन्ने एसी बिना नहीं छोड़ूंगी, मेरी माया। ए, ल्या दे, देखी। हाँ, तेरी माँ की एक डिमांड थी, मेरी बेटी एसी में लोटे। अम्मा, काम तो तू चाहे डांगर ढोर का, खेत क्यार का, चाहे मन्ने 2 बजे ती काम का लाई रह, पर माँ 1 घंटा मन्ने एसी तले लुटा दे बस। बेटी, 1 घंटा के, तू सारी सब दिन रात एसी तले लोटिए। ठीक सै माँ। ठीक सै, कर ले बेटी, वो न्यार फूस रला दे डांगरां का। ठीक सै माँ, इब करया। माँ एसी का ध्यान से करिए माँ। हाँ बेटी। ठीक सै माँ। ध्यान करूँ, कहूंगी सूरज ने। ठीक सै माँ। दिखा देगा किमे कमी आ गई होगी। ठीक सै माँ, सूरज तै कर लिए बात, मैं काम कर लूँ। हे भगवान, के बात कर ली, उन्हें 100% बेरा है अक मेरा बेटा एसी ने बंद करे, चलाण ना देता, अरे आगे बना दी होगी बात, कमी आएगी। हाय, क्यूकर बेटा मेरे छोरे का क्यूकर समझाऊं? ए बेटा, किमे नहीं होता, बर्तन के मारे तो ल्याए सां ना, तो एसी का ना मारे। मन्ने नहीं बेरा था, छोरा इतना कंजूस है, अर ना तो मैं तो एसी ल्याऊं कोन्या, बोला दिखा कोन्या तो चीज बरती भी ना जावे। अरे यो निकम्मा तो जमा देख देख के जियो सै, हम तो ही पड़ गए ढाल, हम तो बाहर सो जा हाँ। अब पर या बहू क्यूकर ढाल पड़ेगी, या तो मन्ने सोच होगी बेबे। ले कहूंगी छोरे तै, भाई चला लेण दिया कर 5-7 घंटे, बालकां के मारे मरा, या कमाई कित काम आओगी। समझेगा तो समझाऊंगी बेबे। यो मीटर न्यू इतना क्यूकर बाज रहा है? ओ भगवान, देखो जाके भाई, कति रील बना रही थी मीटर की तो। अब दिन लग गए हैं कि मैंने कि मैं चलान पूरी 35 यूनिट लग रही है एक रात रात। हे भगवान, देख कितना ठंडा कर रही कमरे ने। अरे ओ, क्यों एसी के पीछे लाग रही है? हैं? आ गए। इतना सीळा करया करे कमरे ने? तकाजे ते आ गया आज तो। तकाजे ते आ गया। क्यों? ए, बैठो मैं। तकाजे ते। ये रिमोट तो बताऊं, आज मन्ने एसी ठीक कर दिया। तन्ने तो एसी चलाना भी ना आता, तब तो मैं लगा रहा एसी। मन्ने नेट पे देखा एसी कैसे चलाए, उन्ने बताया न्यू करो, न्यू करो, न्यू करो, न्यू करो। ये रिमोट में खटके खुटके दिखाए उन्ने, मन्ने न्यू चलाया और 5-6 घंटे का चालण लाग रहा है और बंद भी ना होता और तेरे तै न्यू का बंद हो जा सै। तन्ने बेरा ही कोन्या, मेरे ते सीख ले, क्यूकर चलाया करे। ये चुप भी होगे कि ना हुआ है? राजी तो हो जा, मन्ने एसी चला दिया। वो मन्ने ऊं कही थी तेरे ते। क्या ते? बिल के मारे, ठीक है। बिल ये चलाओगी इतना, इतना तो मेरे में ना भरया जा बिल। अरे बिल अरे बत्ती बिल देख कर। अच्छा, तू जान धक्का लाग जाया करे। तू जान के करे था। न्यू बता फिर ये एसी क्यों लवा राख्या सै? न्यू बता, चलान ते तो लवा राख्या होगा। और क्या मैं एसी देख मन्ने कोन्या बेरा था, ठीक है, लवा लिया। एसी का मैं मुंह दिखाई घालण आई थी क्या, कि मुंह देख लूं बस इसका, न्यू देखना होता। और तो मैं तन्ने किसे के भी जाके और 2-3 घंटे देख लेती, एसी देखना था तो। हवा खाण आई थी मैं। तू खड़ी हो ले, ठीक है, काम कर ले, वा माँ दुखी हो रही। काम ना, माँ ने नहीं करण देती मैं काम। काम तो मैं सारा कर लूंगी, पर मन्ने एसी चाहिए। काम तो चाहे था सारे दिन लागे रखो, पर मन्ने 1 घंटा एसी चाहिए, दिन में 1 घंटा। तो न्यू बता पूरी रात एसी। तन्ने एसी चाहिए है? हाँ। आदमी कोन्या चाहिए? देख मेरा है ना, बता दी मन्ने, बत्ती बिल आन ते मेरा धक धक लाग जा रहा, मेरा दिल कर। फिर वो पानी पी ले। तो न्यू बता दे मन्ने, तन्ने एसी चाहिए, के आदमी चाहिए? न्यू का डॉक्टर के चले जा, डॉक्टर ने बता दे, डॉक्टर मेरा न्यू दिल धक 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 ना जो दवाई गोली सही हो जाएगा। हैं? गोली दे देगा वो, न्यू बता। ना तो के करूं, एसी तो जरूरी। तन्ने आदमी चाहिए के? मेरा सपना था एसी नीचे जाऊं, सीळी सीळी हवा खाऊं, काम करूं। हाँ, यो न्यू का आदमी चाहिए के एसी चाहिए, मैं के कहूं? फिर यो न्यू कर माँ ना रोवे, मन्ने तो एसी चाहिए बेबे, एसी चाहिए मन्ने तो। न्यू बता, यो कर जी सा गई मन्ने, मैं तो एसी खातर आई थी, मन्ने के बेरा था इतना कंजूस सै। मेरी माँ ने भी न्यू तो देख लिया बेटी, उनके एसी लाग रहे सै, और न्यू बोली तेरी सासू, नया एसी लवा दूंगी मैं। उन्ने कहा सारे कमरे में एसी हो जाएंगे। न्यू ना बताए वे चलाण ना देवे, हैं? न्यू क्यों ना पूछ्यो ना के एसी तो ले रहो, चलाण दोगे कि ना चलाण दोगे? ये मैं के करूं? ये मैं अपनी सासू तै करूंगी बात। मन्ने मेरी सासू तै किमे स्याणी लुगाई लागे सै? यो तो कति बावळा सै, इससे तो बात करने का कोई फायदा नहीं। मैं अपनी सासू तै करूंगी बात। माँ। हाँ बेटी। माँ, आई गई ना, बैठ। के बात बेटी? वो दुखी सी हो रही सै। माँ, बस दुखी दुखी नहीं, बस रोण की कसर रह रही है, ऐसा जी करे भू भू रो लूं बस। ये मेरी बेटी बावली, हे मेरी माया, इसा के दुख है? कुछ कह दी मेरी बेटी ने, मार छेड़ दिया? माँ, मार दे चाहे कूट दे, चाहे कुछ भी करे, पर उन्ने एसी चलाण की टाल करवा दी माँ, वा बात बर्दाश्त नहीं हुई। गाल दे देता, मार पिटाई मैं बिना बात के ओट लेती, पर एसी के ऊपर क्यों रोला करया माँ उसने? माँ, वो न्यू कंजूस है माँ, न्यू बता, एसी नहीं चलाना। माँ, इतना लड़ाई करी उन्ने, बोला एसी नहीं चलाना, एसी नहीं चलाना। माँ, फिर क्या है, मैं देखण आई थी एसी? एसी तो मैं देखना तो पड़ोसियां के देख आती कदे जाकर है, पर मन्ने पड़ोसियां कदे पां नी टेक्या। ए मेरी माया, तू मेरी भी सुन। जब तेरी उम्र में मैं थी ना, मैं आई, जब तेरा ससुरा इतना ही कंजूस था, और बेटी, ईब तू ई के कहबे में चालेगी ना, इसके मन ना मोह लेगी। और जे तेरा ससुरा है, और एक बात मेरी मानै है ना, जुकर मैं कहूँ न्यू करे है। और तो बेटी, एक बार तू इसके उस चाल के देखी, मेरी उम्र में आओगी ना, तू बुढ़ापे में मौज लेगी, और जो तू कहेगी ना, वो होगा वो घर में। अर बेटी, ई के बाप भी एक ऐसा था, मैं उस टाइम पर न्यू लड़ बड़ के चली जाती के म्हारा घर बसता? अरे बेटी, कंजूसी करे बिना घर नहीं बस्या करते। 10 रुपये जुड़ेंगे, तेरे काम आएंगे बेटी, और तम सुखी रहोगे। माँ, मेरा तो ना तेरी ये बात कती ना सर के ऊपर तै जा, बस मन्ने न्यू बेरा, मन्ने काम करना अर एसी तले बैठना है, काम करना अर एसी तले बैठना माँ। पर मन्ने माँ एसी तले बैठना है, एसी की हवा खाणी है माँ। कदे तो मेरा सपना था माँ, मेरे सपने का के? तू भी मेरी बात सुन बेटी, सपने तो न्यू आते जाते रहा करें। ना माँ, यो नहीं गया कदे, मेरा आई माया, ये तो मेरे कहे तै मेरा छोरा का ना न्यू चाले, और ना तो घर में न्यू रहेगी। फिर एक बात बता, क्यूकर घर बसेगा? तू और कहेगी, वो और कहेगा, और उसने मैं क्यूकर समझाऊं बेटी, घणा कंजूस है। कुछ सोच ली ना, तन्ने भी बीड़ी धरती हो जाएगी, मन्ने भी हो जाएगी। बेटी, इसका बाप भी इसा ए था, और मैं उसके कहे में चाली, जवानी में तो जुकर भी कही, जुकर भी कही मैं चाली। आज मैं इसी अच्छी लागूं, जुकर मैं कहूँ ना, वो करे है। तो बेटी, एक दिन तू भी इसी लागी, तेरी चालेगी घर में। माँ, कितने साल पड़े हैं, बता, तेरी उम्र क्या थी, कितने साल पड़े, इतने साल मैं, इतने दिन उम्र मन्ने एसी के चक्करां में काट दी, आगे भी एसी की सोच सोच पूरी उम्र काट दूं। बुढ़ापे में के बेरा सै, दो दिन जीऊं, चार दिन, फिर के सपने पूरे होंगे माँ मेरे? कुछ चीज इसी भी हो है, अब घर में होई का ही चांदणा भतेरा हो है। माने है बेटी, अरे तो सै तो सही इसी घर में। तू तो माँ वाए बात कर रही है, आगे ते अब छोले भटूरे और चाउमीन चाउमीन धरी है और मन्ने खाणी नहीं। तो माँ मुंह में तो पाणी आवे सै, जी तो सब काए करे सै। मानूं सूं बेटी, मानूं सूं। नू बता। अब पर देखे मेरे बेटे की सामी मना बोलिए बेटी, घर में कलेश हो जाएगा। और वो तो इतना कंजूस है बेटी, हार्ट अटैक हो सके सै उसका, जब मन्ने न्यू कह दी तो बेटा, एसी तो 24 घंटे चल लेगा। माँ, मैंने जुबान नहीं लड़ाई, वो न्यू बोला आदमी चाहिए, एसी चाहिए, मैं उसके आगे नहीं बोली, मैंने पाछे तै न्यू कही थी, मन्ने आदमी नहीं एसी चाहिए, आगे नहीं बोली मैं माँ। देख, इसी बात ना सोचनी भी नहीं चाहिए, आदमी भगवान हो है, बावली एसी तै के तू पार उतरेगी? दिमाग में न्यू मत ले, या गई सी बात, पाछे तै अर आगे तै, अंदर बैठा है भगवान सुणन आला। तो बेटी भगवान हो सै। माँ, फिर मन्ने दोनों चाहिए माँ, एसी भी और आदमी, पर माँ एसी भी और आदमी, पर एसी भी तो चाहिए। ये मेरी माँ, मैं समझा दूंगी, कोशिश करूंगी। माँ, रात नू बता, दिन में टाल करा दे, पर रात ने तो माँ चाहिए। कह दूंगी, घणी काली ना मान, कह दूंगी। ये तो ठंडा होगा, जा लोट जा। कित का ठंडा होगा, दिमाग गरम कर दिया मेरा तो। बेटी कोई बात ना, मर्द माणस की दो सुन ले ना, वो अच्छी लुगाई हो है, ठीक है। माँ जब न्यू कह दो सुना देगा, चाहे सारे दिन सुना देगा, मैं चुपचाप सुने जाएंगे, पर एसी चला देगा माँ, एसी। ठीक सै सुन लूंगी मैं उसकी, चूं भी नहीं करूं, पर माँ एसी चलवा दे, माँ एसी चलवा दे मेरा। हाँ ए, देख किसे फंदे में जान आई। कहता या बहू भी ठीक सै, अक भाई घर में सै तो चलाना चाहिए। हैं, अर यो निकम्मा कत्ती नहीं, म्हारा फांसी दे रहा था, न्यू बहू के देण की सोचा सै। अर बेबे, कहूँ कह के देखूंगी मानेगा, जब ठीक ना मानेगा तो बेबे देख, मुंह पर कहूँ का तो कह नहीं सकती बेटा, चालण दे इसी ने। कुछ सोच ली छोरे ने, किसकी माँ तले लागूंगी, बहू ने डांटूंगी बेबे। बेबे राम राम, ठीक सै? ए, राम राम मीनाक्षी, राम राम। चल ना, चल ना के पाणी ने। ना जीजी, पाणी तो मैं ना ल्याया करूं। अच्छा। जेठ नै आरओ लवा रखी सै, अक दुखी होगी, कड़े घाम में मरेगी अर उड़े ताई बोझ मरूंगी। अच्छा है। हाँ। ठीक सै बेबे, बढ़िया है बात सै। अर बेबे, मेरे तो यो घाम भी ना उठता। इसा तेरे जेठ ने एसी लवाया बे, 4 साल हो गए लागे ने। अक एक काम करूँ, एसी तले पड़ जाए, एक काम करूँ, एसी तले पड़ जाए, मेरे तो यो घाम उठता ही कोना। अच्छा है। हाँ। फिर खूब एसी चलावे सै। आ, एसी चलाण ताई ए सै और के देखण ताई सै, कमा किस ताई हो, म्हारे ताई ए कमाता होगा। कितना ही चलावे? कितना ही चलावे? अच्छा है। और? फिर के करया करे मेरा जेठ? दिल्ली पुलिस में लाग रहा सै तेरा जेठ। दिल्ली पुलिस में लाग रहा सै? हाँ। तो रोज आवे जावे? हाँ, न्यू है, 4-5 दिन में आ जाया करे। 4-5 दिन में? हाँ। फिर घरां ना रहता? ना, ना, इब तो उसकी भिंगे सारे की चंडीगढ़ ड्यूटी लाग रही सै, उस तै भी आगे। अच्छा। हाँ, इब तो भिन्ना सारा ना आवे फिर बेबे। बालक बुलक होंगे, ये हैं? भी बेबे, इब छुट्टी हो रही है, मामा के जा रही सै। अच्छा, वो तो बड्डा ए घर सै। हाँ। कमरे भी होंगे। आए, कोई कमरे सै, इब तू देख ले ना। फिर तू इब अकेली सै घरां? आए, और वो ड्यूटी पर जा रहा, बालक मामा के जा रहे, तो मैं एकली हूँ, सासू राम ने प्यारी होई। आ, एक बात पूछूं? हाँ, पूछ, घाम लागे सै, मेरे तै के ओटै सै। कोई बात ना, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। हाँ। फिर एसी तले ना चली जागी। हाँ। फिर न्यू करया कर नै, मैं 2 घंटे आ जाऊं दिन में। आ, इसी के बात कही? बेबे, मैं तो एकली बोल लेंगे, बतला लेंगे, एसी में लोट जाऊंगी। हाँ, मेरी सुण तो ले, मैं तो घणी राजी सूं। अगर तेरी सासू राजी हो ना, तो बेबे बेशक आ जा, चाहे सब दिन लोटी रह। मन्ने तो वा बात सै जी, टाइम पास करना चाहिए। तू हो जाएगी। ना, ठीक है बे, मैं तो काम कुम करके जब मेरा आराम का टाइम होगा ना, जब मैं तेरे धोरे आ जाया करूंगी। बेशक आ जाइए बे, मैं तो राजी सूं। के बताऊं, यो तेरा देवर सै ना, हैं? यो एसी तो लवा रहा सै, फिर चलाण कोना देता। फिर न्यू तो बेबे हमने बेरा सै अक थारा एसी सै, पर यो ना चलाण दिया करे। एक दिन मेरा आ गया और तो एसी चल थी, न्यू बोला, "अरे भाभी।" मैं कहा, "के होया देवर?" न्यू बोला, बोला, "देखी एसी चलण लाग रहा, बिल आवैगा थारे।" मैं कहा, "क्यों, तन्ने भरणा सै? तू तो कंजूस सै, तू अपने भाई ने भी कंजूस करेगा के? किस ताई कमावे, म्हारे ताई कमाता होगा, वो तो बड़ा कंजूस है, रुपये गोज में तो रुपया कोन लिकड़ा उसके।" सही कहा बेबे। हाँ। अबे मेरा तो बे जी करे एसी देखे पाछे के एसी में लोटूं, छीली छीली हवा खाऊं, गरीब परिवार तो, और मेरा तो सपना था एसी तले। काम मैं न्यू करूं, कितना करा लो, चाहे सारा दिन काम करा लो, पर आराम के टाइम पर मन्ने एसी चाहिए बेबे। और वो चलाण नहीं देता, यू रोज क्यूकर कलेश तारूं, रोज कलेश भी अच्छा ना होता घर में। तो आई पाछे भी ना सुधरया वो। ना। आए प्यार तै समझा ले अपने आदमी ने तो 70 ढाल समझा लेवे। न्यू बता, जो जिसे दिमाग का होगा, तो चाहे कितना ही प्यार कर लियो, कितना ही प्यार कर लियो, जिसका जिसा दिमाग उस हिसाब तै ढलना पड़े है। ना तो वो ओड़े तो बोलेगा और मैं आड़े तो बोलूंगी, रोज दुनिया तमाशा देखेगी। ना बेबे, इसमें अपना तो राह ही ना काढ़ ले, मैंने राह काढ़ लिया तेरे धोरे आण का। ठीक सै बेबे, रोला करे तो के फायदा सै? अर बेबे, मैं तो तेरे जेठ ने एक बार राजी बोल्या करूं, मैं न्यू कहूं चाहे किमे मंगा ले। बेबे, ठीक सै। आ जा। ए, ऊ कंजूस है, पर ऊ राजी बहुत राखे सै, न्यू लड़ता कोन्या, ऊ तो नहीं सा लड़ना भी ना आता। ऊ कलेशी माणस ना सै, कंजूसी करे सै बस, ऊ बहुत बढ़िया सै। के आग बढ़िया सै? जब 2 रुपये लुगाई पे ना लावे तो वो के बढ़िया होया? ना, ऊ राजी बोल पड़े सै, ऊ इसी कोई चिंता वाली बात। प्यार सै वो। ठीक सै ना? कोई बात ना बेबे, सूखा हो चाहे किसा हो, ठीक सै अपना। ठीक सै। एसी का राह लिकड़ गया। ना बेबे, ठीक है। आ जाइए, मेरा टाइम पास हो जाएगा और तेरा भी हो जाएगा। है, महीने तो बालक जा रहे हैं। हाँ। जेठ, जेठ का महीना लिकड़ जाएगा, फिर हम देखी जाएगी। ना, पड़ोस का काम है बेबे, इतना खर्चा रहे ना, इतना मेरे देखा 24 घंटे आप। ए बेबे, ठीक सै। मेरे द्वार कति खुले। ए बेबे। ठीक सै ना? ए बेबे, तन्ने तो कति लाडू से फोड़ दिए, मेरा तो मैं पानी लिया। हाँ, ठीक सै, चल जलेबी। पानी ले, पानी लेके आऊंगी। ठीक सै, मेरे देखा तू कोटा बा, दरवाजा खुला पा। शेष तन्ने भी पियाऊंगी पानी। ये फ्रिज में तो पी लेंगे। ए, आरओ की आदत पड़ इसका न्यारा, इसको स्वाद लगेगा। ए, हमारो की आदत पड़। ठीक है, वो तेरी मर्जी। ठीक सै ना? ठीक है। ए भाई, मैं ना, ठीक सै। भाजी भाजी गई और भाजी भाजी आई। ठीक सै जी। ए बेबे, मैं तो सारे नलके कुआं पे देख आई, बहू नहीं पाई। राम जाने के धरती जंगल की, आसमान में चढ़ गई। दिमाग खराब हो गया, दिमाग पाट गया मेरा तो सर। के करूं, के जवाब दूंगी? हाँ। हाँ बेटा। के बात हो रही है? क्यूकर सांस चढ़ा रही है? ए बेटा, बात के बताऊं? अरे बतानी भी जरूरी पड़ेगी भाई। बताऊं और ना बताती भी कोई नहीं। तू तो सो गया। अरे बेटा, बहू पानी ने गई थी। अरे आई कोन्या। ताई आई कोन्या। मैं तो सारे के ढूंढ आई बेटा, मखा किसे लुगाई गेल्या बतलाण लागी, गली के तोड़े में खड़ी होगी हो बेटा। नदी आले पे भी देख आई, बही आले पे भी देख आई। के बताऊं बेटा, इसी नहीं है मेरा तो, हैं? इसी कित उतर गई वा? के बता सकूं बेटा, तन्ने देख आनी पड़ेगी। अर के भाई अपना रिपोर्ट सपोर्ट दे दे, जब मैं देख आई तो देखण में के कसर रहेगी? ले मैं देखा। बेटा, देखण की तो कसर ना छोड़ी मन्ने। ये? कि तो यार खाली हाथ आण लाग रे, कड़े पानी लेण जा रही? पानी, माँ, पानी तो उड़े रह गया। आए निकम्मी। कड़े रह गया? रह गया? माँ, और के रेखा के रह गया। रेखा के एसी लाग रहा है, वा तो खूब एसी चलावे, फिर मैं तो उनके सोगी थी। मैं तो पानी लेने 2 घंटे उनके सोगी। देख दीवे तळै अंधेरा, पड़ोसियां के सोवैया। माँ, अकेली सै वा, ना बालक भी कोनी। न्यू तो मन्ने बेरा सै, वो छोरा तो बाहर रह रहा है तकरीबन। अब एक बात था, तू न्यू क्यूकर सोगी, पाणी लेण गई थी। पाणी तो और अपने घर आणा चाहिए ना पाणी लेकर ना। मैं सारे गड्ढे में मारे, सारे वो बात अपने बेटे तै पूछ, गर्मी में बिना एसी ना चलाण देता, कितनी गर्मी लग गई, इसतै पूछ या बात, ठीक? जा भीतर चला कर खूब लोट ले, ठीक है? अरे निकम्मे। मैं झूठ बोले है, मैं झूठ बोले है। अब कदे पाछे तो चला लेना। भाई देख, गलती ससुर तेरी या। ना रोकूं माई ना आज पीछे, ठीक है? मन्नै है ना बेटा, अपनी इज्जत अपने हाथ में हो सै। जा। मेरे यकीन कोनी बात का, मेरे यकीन कोनी तेरी बात का। बेटा, बालक ने कुछ ना मिलेगा। ना लड़ूं मैं, ठीक है? तू कर यकीन दिला माई ते। ये बताइए। यकीन यो है सब भाई। सौंप दिया बेटी, तेरे मुंह पर कह दी। इब यो नहीं तन्नै बंद करेगा। अरे, लागी अक्कल, पर बेटी तन्नै यो गलती करी, मन्नै भी ना बता के गई तू। इतनी तो सोचनी चाहिए थी, मेरी सासू सोच करेगी। ए माँ, एसी का रिमोट मिल गया। अरे, रिमोट तो तन्नै पहले भी दिवा दूं, जब तू इतनी वो करे थी ना, पड़ोसियां जान की मन्नै बतावे। अरे, तो मैं तेरे सुसरे तै कह कने, अरे, कह दूं, यो ना बंद करे। ए माँ, मन्नै तेरे तै बताई थी। बात सुन ले तूने बेटी। मैं दाबी। हाँ, दाबी तो बेटी, वो मेरी न्यू थी, मान जाएगी। पर न्यू बताती ना माँ, मैं पाणी ल्याऊं नहीं गी, और मैं पड़ोसियां सोऊंगी, के पाणी आले धर के जांदे जब बताती, और तो बेटी पेटा भर जाता मेरा। माँ, मैं कॉलेज जाए पाछे बताऊंगी, रोज उनका सोया करूंगी। ए बावली बेटी, तन्नै नहीं बेरा, मेरे ख्याल कित कित आए गए, कोई बहू नै भजा ले गया, बहू कुएं में पड़ गई, बहू का के होया? ए माँ, तुझे इतनी सारे ढूंढ गई बेटी मैं। माँ, जो तुझे इतनी चिंता होगी ना, आज पाछे तेरी मर्जी के बिना किसे का पां भी नहीं टेकूंगी। हाँ। सीधा आना, सीधा जाना, रे तो एसी का रिमोट मिल गया, अरे मैं एसी चलाऊंगी। मेरी माया ने धन्यवाद का कोई के मोह पल में ला दिया करे। और आज अर पाछी इसी गलती कर मत दिए। जो कुछ बाहर तै लेणा देणा है, मेरे तै बताओगी। और बेटी एसी की मारी करे थी, एसी का चार्ज तेरे हाथ में दे दिया। दिन रात बंद मत होण दे तू। ए माँ। और तुम्हारी इज्जत नै म्हारे घर में राख। माँ न्यू के बावली सूं, मैं दिन रात ना बंद होण दूंगी। टाइम पे जब भीतर जाऊंगी, जब मैं चलाऊंगी 2 घंटे दिन में, अर किमे रात में। चल बेटी, चला ले अपना। ए माई, तो मैं इतना कोने तो मुड़े एसी में सो आई, इतना काम करूंगी, फिर रात में चलाऊंगी। जो 1-2 घंटा नहीं आवा ना, मैं तो इब घल ली थी खाट में। ए माँ, ना कदे ना जाऊं माँ, मेरा उस बड़ा दिमाग के ना चाल लिया, क्यूकर के होगा? एसी ए दिमाग में रहे यार। चाय बना लिया दो घूंट। हाँ, एक चाय बनाऊंगी, डांगरां नै संभालूंगी, तू आराम कर ले। बेबे, वाए बात सै, गलती तो मेरी ए सै। मन्नै या न्यू दाब दी, बेटी उल्टा नहीं बोलना, एसी नहीं चलाना, ज्यूकर मेरा छोरा का न्यू मानना पड़ेगा। अपने और रास्ता देख लिया। बेबे, बड्डे आदमी नै सोचना चाहिए, नादान बालक की कोई तमन्ना नॉर्मल है तो वो करनी चाहिए।